श्रीऋणमोचन नृसिंहस्तोत्रम् वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे। देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृणो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात्। सर्वसिद्धिप्रदं नृणां सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा। श्रीनारायणस्तोत्रम्। नारायणाय नलिनायतलोचनाय नाथाय पत्ररथनायकवाहनाय नालीकसद्मरमणीयभुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमः परस्मै। ॐ नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छवपुषे नमः। सृष्टिस्थित्यनुसंहारान् मनसा कुर्वते नमः। संहृत्य सकलान् लोकान् शायिने वटपल्लवे सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे स्वेच्छाधीनचरित्राय निरीशायेश्वराय च मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मनां वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि। चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्य तिष्ठते विश्वाधिकाय महतो महतेडोरडीयसे। तूयमानाय दान्ताय वाक्यैरुपनिषद्भवैः अपारघोरसंसार सागरोत्तारहेतवे नमस्ते लोकनाथाय लोकातीताय ते नमः। नमः परमकल्याण निधये परमात्मने अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः। नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते नमः कमलनेत्राय नमोऽनन्ताय विष्णवे। नमस्त्रिमूर्तये धात्रे नमस्त्रियुगशक्तये नमः समस्तसुहृदे नमः सततजिष्णवे। शङ्खचक्रगदापद्म धारिणे लोकधारिणे स्फुरत्किरीटकेयूर मुकुटाङ्गदधारिणे निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः।
पाहि मां पुण्डरीकाक्ष शरण्यशरणागतं त्वमेव सर्वभूतानामाश्रयः परमागतिः त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत् तथा प्रसीद देवेश शरण्यं त्वागतोऽस्म्यहम् नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः। श्रीविष्णुशतनामस्तोत्रम् वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णु मनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णान्तं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये
स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृणो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् सर्वसिद्धिप्रदं नृणां सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा नारायणाय नलिनायतलोचनाय नाथाय पत्ररथनायकवाहनाय नालीकसद्मरमणीयभुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमः परस्मै ॐ नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छवपुषे नमः सृष्टिस्थित्यनुसंहारान् मनसा कुर्वते नमः संहृत्य सकलान् लोकान् शायिने वटपल्लवे सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे स्वेच्छाधीनचरित्राय निरीशायेश्वराय च मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मनां वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्य तिष्ठते विश्वाधिकाय महतो महतेडोरडीयसे तूयमानाय दान्ताय वाक्यैरुपनिषद्भवैः अपारघोरसंसार सागरोत्तारहेतवे नमस्ते लोकनाथाय लोकातीताय ते नमः नमः परमकल्याण निधये परमात्मने अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते नमः कमलनेत्राय नमोऽनन्ताय विष्णवे नमस्त्रिमूर्तये धात्रे नमस्त्रियुगशक्तये नमः समस्तसुहृदे नमः सततजिष्णवे शङ्खचक्रगदापद्म धारिणे लोकधारिणे स्फुरत्किरीटकेयूर मुकुटाङ्गदधारिणे निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः पाहि मां पुण्डरीकाक्ष शरण्यशरणागतं त्वमेव सर्वभूतानामाश्रयः परमागतिः त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत् तथा प्रसीद देवेश शरण्यं त्वागतोऽस्म्यहम् नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णु
मनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णान्तं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये
इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृढो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् सर्वसिद्धिप्रदं नृणां सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा। नारायणाय नलिनायतलोचनाय नाथाय पत्ररथनायकवाहनाय नालीकसद्मरमणीयभुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमः परस्मै। ॐ नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छवपुषे नमः। सृष्टिस्थित्यनुसंहारान् मनसा कुर्वते नमः। संहृत्य सकलान् लोकान् शायिने वटपल्लवे सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे स्वेच्छाधीनचरित्राय निरीशायेश्वराय च मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मनां वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्य तिष्ठते विश्वाधिकाय महतो महतेडोरडीयसे तूयमानाय दान्ताय वाक्यैरुपनिषद्भवैः अपारघोरसंसार सागरोत्तारहेतवे नमस्ते लोकनाथाय लोकातीताय ते नमः। नमः परमकल्याण निधये परमात्मने अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः। नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते नमः कमलनेत्राय नमोऽनन्ताय विष्णवे नमस्त्रिमूर्तये धात्रे नमस्त्रियुगशक्तये नमः समस्तसुहृदे नमः सततजिष्णवे शङ्खचक्रगदापद्म धारिणे लोकधारिणे स्फुरत्किरीटकेयूर मुकुटाङ्गदधारिणे निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः। पाहि मां पुण्डरीकाक्ष शरण्यशरणागतं त्वमेव सर्वभूतानामाश्रयः परमागतिः त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत् तथा प्रसीद देवेश शरण्यं त्वागतोऽस्म्यहम्। नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः। वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं
दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णान्तं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृणो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् सर्वसिद्धिप्रदं नृणां सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा नारायणाय नलिनायतलोचनाय नाथाय पत्ररथनायकवाहनाय नालीकसद्मरमणीयभुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमः परस्मै ॐ नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छवपुषे नमः सृष्टिस्थित्यनुसंहारान्
मनसा कुर्वते नमः। संहृत्य सकलान् लोकान् शायिने वटपल्लवे, सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे, स्वेच्छाधीनचरित्राय निरीशायेश्वराय च, मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मनां, वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि। चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्य तिष्ठते, विश्वाधिकाय महतो महतेडोरडीयसे, तूयमानाय दान्ताय वाक्यैरुपनिषद्भवैः, अपारघोरसंसार सागरोत्तारहेतवे, नमस्ते लोकनाथाय लोकातीताय ते नमः। नमः परमकल्याण निधये परमात्मने, अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः। नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते, नमः कमलनेत्राय नमोऽनन्ताय विष्णवे, नमस्त्रिमूर्तये धात्रे नमस्त्रियुगशक्तये, नमः समस्तसुहृदे नमः सततजिष्णवे, शङ्खचक्रगदापद्म धारिणे लोकधारिणे, स्फुरत्किरीटकेयूर मुकुटाङ्गदधारिणे, निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः। पाहि मां पुण्डरीकाक्ष शरण्यशरणागतं, त्वमेव सर्वभूतानामाश्रयः परमागतिः। त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत्, तथा प्रसीद देवेश शरण्यं त्वागतोऽस्म्यहम्। नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः। वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं, जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं, वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम्, अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजमव्ययम्, नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं, गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं, वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं, चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं, वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं, त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं, रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं, श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं, दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं, वरेण्यं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं, हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं, सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं, हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं, मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं, ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं, सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं, ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं,
योगीशं योगनिष्णान्तं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहम् व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनम् यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रूजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृढो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् सर्वसिद्धिप्रदं नृणां सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा नारायणाय नलिनायतलोचनाय नाथाय पत्ररथनायकवाहनाय नालीकसद्मरमणीयभुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमः परस्मै ॐ नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छवपुषे नमः सृष्टिस्थित्यनुसंहारान् मनसा कुर्वते नमः संहृत्य सकलान् लोकान् शायिने वटपल्लवे सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे स्वेच्छाधीनचरित्राय निरीशायेश्वराय च मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मनां वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्य तिष्ठते विश्वाधिकाय महतो महतेडोरडीयसे तूयमानाय दान्ताय वाक्यैरुपनिषद्भवैः अपारघोरसंसार सागरोत्तारहेतवे नमस्ते लोकनाथाय
लोकातीताय ते नमः। नमः परमकल्याण निधये परमात्मने। अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः। नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते। नमः कमलनेत्राय नमोऽनन्ताय विष्णवे। नमस्त्रिमूर्तये धात्रे नमस्त्रियुगशक्तये। नमः समस्तसुहृदे नमः सततजिष्णवे। शङ्खचक्रगदापद्म धारिणे लोकधारिणे। स्फुरत्किरीटकेयूर मुकुटाङ्गदधारिणे। निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः। पाहि मां पुण्डरीकाक्ष शरण्यशरणागतं। त्वमेव सर्वभूतानामाश्रयः परमागतिः। त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत्। तथा प्रसीद देवेश शरण्यं त्वागतोऽस्म्यहम्। नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः। वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुमनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुमानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णान्तं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं
फलं प्राप्नोति मानवः। इति श्रीविष्णुशतनामस्तोत्रम् सम्पूर्णम्।